आहो लियो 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 महात्मा। आगे दिया दी है न माता गई। ए लियो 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 महात्मा। आगे दी है दी है दी है न माता अब गई। लियो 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 महात्मा। दिया दिया ए ए भिक्षा गेलो ने बाबू? ए, कहाँ देले भिक्षा गे? की भेलै हो? भिक्षा छौ कहाँ? ए हो, के रे? की भेलौ गे? भिक्षा के लागले हमरा हाथ से गे? कनिया गे। हाँ? के लेलकै हमरा हाथ से भिक्षा के? तू ही तो करी हमार पुतो, तोहर पुतो। ए गे, तू जे करी तो अपना पुतौ दे। हाँ। भगवान साहब कहियो हमरे पुतौ दिहो। हाँ। वएह इंटर पास वाली लए गेलौ। कौन पास वाली? इंटर करीब इंटर पास वाली छियै। हाँ। अब इंटरो पास कए देलकौ। एगे ऊ के भिक्षा छिनतै? तोरा पीछा में छौ, पूछी ने। एक हे हाय एकर रे बा, हे हे दुल्हन चाहे हे ना बता। हाँ माँ जी। हे हे जोगी है, भोर से द्वार पर बैसल है, हुनका भिक्षा दे रहिए, तू खींच लो भिक्षा की? माँ जी। हाँ। माँ जी यो। की कहै छौ? जई बेटा के 9 महीना गर्भ में राखलो। हाँ, ए हे, हमरा कहै छौ हे? नहीं तो ओकरा कहै छी। हे रे। आय? ई की बोलै छै रे? पागल भए गेलो हे? तू करी हमार कनिया बड़ बढ़िया, देखी ने केहन बढ़िया छै। 10वां मास जनम दिलो माँ जी। केकरा है? हेवे बेटा के। ए हे, माथा ठीक छ तो हो? ओ हमर बेटा छै कि जोगी छियै हे? माँ जी, ओकरा पुछियो तऽ बामा भाग में लहसुन ये कि नहीं? ए जोगी जी। नहीं है, नहीं छै। ए बेटा। हाँ। बेटा, सही सही हाल बोल दी हो बाबू। हे गे, तखनी कहल कर है कटल फटल के दाग छियै, कटल फटल के लहसुन के दाग नहीं छै। बेटा। हाँ। तोरा लहसुन के दागो छौ बाबू? नहीं, नहीं है। कहलियो नहीं छै। हे रे। हाँ। तू जोगी के साथी तो ही बोले छी? हे गे, हमरा तखनी एलियै ने तऽ पूछने रहियै। माँ जी। हे जोगी, कहै छै हमरा कुछो नहीं छै माँ जी के। एगो बात करबा? की? एने आबू। की कहै छौ? बात राखबै ने? हाय रे बा, हे तोर माथा छौ ना जगह पर है। माँ जी, 5 मिनट के समय दियो। हाँ। अहाँके बेटा से हम मिला दै छी। केना के? अहाँ दियो ने। एते दिना किया ने कहलो 5 मिनट के समय दियो, आइ कहै छौ कि 5 मिनट के समय दियो? आहे। माँ जी, अहाँ दियो ने, हम तुरंत अहाँके मिला देब। ए ए जोगी जी, तू कुछो जानबो न करै छहो। हे गे मातिया खा रावण कैला कै हमरो गे तू कहुआ के जोगिया कर देला कै गे मातिया देखा हे। हे हे, लागै छै जोगी तोरा कोनो गुण मंत्र तऽ नहि मारि देलकौ? कुछो ने मारल के, अहाँ जाइयो ने। हाँ? 5 मिनट के समय? हाँ। एक बात सुन ले, समय देबो लेकिन हम डेढ़िया पर से देखैत रहबो। जाओ, देखैत रहो। ठीक छै, तू करत की करै छौ? हे स्वामी जी। ए बेचारी, कथी ले तू जोगी महात्मा के सामी सामी बोल रहलो ये? अहाँ जोगी छियै? तब जोगी नहीं छियै तऽ की छियै? आज जो यहाँ जोगी छियै। ए, अलगे से बोल, अलगे रह, दूर रह। हे यो ये भरल सभा में एक पैर पर खड़ा भए के निर्गुण सुना दियो, तबे बुझब कि अहाँ असली जोगी छियै। आ, एक पैर पर खड़ा भए के। एक पैर पर? हाँ। क्यों मास्टर साहब? तो एक पैर पर खड़ा हूं ने, बड़ा जोगी जोगी करे रही। हाँ, आ टांग गिरत त तब नहीं बुझत। हाँ, यो जान लियो। ओए, करती लय धरती माता, कातिल हसबा। जय हो। कातिल गंगा बहैया। जय हो, जय हो। कातिल भगवान, बोलो भैया राम राम, राम राम सीताराम, बाबा हो विराजे यह गाँव में। कातिल ये दिया माता, कातिल भगवान। कथिले धरती माता, कथिले गंगा माँ। कातिल ये गंगा बहैया, कातिल ये गंगा बहैया, कातिल भगवान, बोलो भैया राम राम, राम राम सीताराम, बाबा हो मेरा मोहिया जग में कोई नहीं। आब कहियो, पैर किया गिरले? पैर, पैर कहाँ गिरले? हे बेचारी, ई तऽ जान के जोगी छियै। हाथी के रहै छै, ओकरा कहि दियौ तऽ तीन पैर पर है गिरिए जेतै। हाथी सनक जब गिर सके तऽ दू टांग वाला जानवर छै, तऽ ई जोगी छियै। हाथी के एको गो टांग के लागे कर वजन छै? अरे नहि छै, अलग बात छै। हे स्वामी जी। ए, जोगी महात्मा के स्वामी जी स्वामी जी नहीं कहिए, अलगे से बात। अच्छा, एगो बात कहियो? हाँ। आ चल जेबा? तब जेबै ना। सही है। चार भोर से साँझ पड़ गेलै ये। सही है, चल जेबा? तऽ जेबै ना। ठीके छै, जाइयो ते। आये चालिए ये। ए अम्मा मैं चालिए भेलिए। आये चलो हो समाज बना समाज। ये चलो ये ये ये। हे गे, के छै? दुल्हन छै गे? हे हे, दुल्हन छौ हे? माँ जी। हाँ। आब पहिलुक बात से नीक लागे छी ने? ए बाप रे, एहन तऽ एहिठिना कोई नहि लागै हेतै जेहन तू लागै छहो। आब हम बजेबै, अहाँके गाबे पड़त। ए, जहि पतार नहि बोलो, बुझलहो ने? जेने तोहर दिमाग खराब भेल, ओहने हमरो दिमाग खराब छै। कथी रे, अलगे रह। ए हे, छुबा भी के हे हे हे। चवन है रह ने। भाग लग। हे बला, हे बला, हे बला, हे बला, हे बला, छुबे ले। ए। हे हे, अब तऽ छुबा गेली। हे रे। केहन कहाँ जोगी महात्मा। ना लेलकै रे। हे गे, केहन कहाँ जोगी महात्मा हेतै ओकर छीन हे लेतौ। हे, राख दो, अखनियो लोग नहीं देखलकै। माँ जी, अच्छा, आब नीक लागै छी ने? हाँ, तू खूब सुंदर लागे छ। तोर तऽ दिमाग खराब भए गेल रहे। लेकिन भारी लागै छै माँ जी। भारी लागे छै तऽ फेंक न दहो, अपन लए के चलि जेतै। अहूँ ले साड़ी लए के एलहुँ यौ। हे रे। आय ते एगो ले ले, पिन ले, बढ़िया लागतो गे। हे हे, दा न दहो ओकर। हाँ। ए तऽ कहै छै तोहर पुतोह बड़ बढ़िया लागै छै। ए हो बाबा। अरे, ई बुढ़िया तऽ करे हमर पुतोह सन के तऽ काम में नहीं छै। लोग के पुतोह के दूसर रे। हे बा, दूसरा खो। आ तोहर पुतोह के घोघे तोर से कनखी मार देलको, कते बार के जुलूम भेलै रे। ए हो। हे हो बा, नहीं बोली दादा। हे गा, वो सैत ले, हे के नहीं तऽ इज्जत नहीं रहतै। मरल सकल को बेटा के कॉस्पुटर वाला के याद दे देले। हे सब रे। क्रिया करे ले तू कभी। बाप रे बाप, छलन बलन करे। हमर पुतोह बड़ा बढ़िया छै, पूजा पाठ करैया, बड़ा चरण के दबाबैया। आइ तऽ पुतोह घोघे तोर से की केलको, तू जा। हे हे। अहाँ जाइयो बाबूजी। हे बा, देखली बाबूजी? सुन लो की कहलकै बुढ़वा। ना गवैन माता हे। आहे धर्म के गुणगान गवै। आहे धर्म के दीदाना हे गए पई। आहे आजू दिन गवै माता धर्म गुणगान हे। या मैं आजू दीना का बहे माता धर्म मिलमा जाने। भारी लागै छै, पहिले राखै लए। हे न, सुन ले। हाँ, मने के फेंक दियो। हे हे, जोगी के दान दहो। माँ जी। हाँ। आब देखियौ तऽ अहाँके बेटा छी। हे जोगी जी, हे हो, तू अपनो गजन खाइ छ बेटा, हमरो खियाबै छ। एने सुना ने। हाँ। तू जल्दी से झोड़ा ला आ हमरा दुआर से दोसर दुआर चल जा। दोसर दुआर? हाँ, जल्दी जा बेटा। कियो मास्टर साहब? भाग जा जल्दीए में। हे, जल्दी जा न हो। रास्ता छोड़ ना, जा। हमर रास्ता छोड़ा छै, तू जा। ये ये जल्दी। भागल ले ये आय। माँ जी। हाँ। एना आबू। हे, की कहै छै हे? कते प्रेम से कहै छियै ना आबू। कथी तू प्रेम से कहबा है? अखने देखला बुढ़वा की कह के गेला? की कहलक? नहीं सुनलो? कल के तो पुतो घोघे तार में बिगड़ गेलो। माँ जी। हाँ। एगो बात करबा? की? 2 मिनट के समय और देबा? फिर 2 मिनट के समय देबे? हे हे। हाँ। एक बेर मतलब ओकरा सब चीज छीन लेलो, अबरी की करबो? पिंटू। हाँ, अबरी की करबो? माँ जी, 2 मिनट के समय और दियो। हे रे। एक। हाँ। एना जा, 2 मिनट के समय नहीं नहीं दही, नहीं तऽ अबरी खुर्दा पार भए जेतौ। हे रे, हमहूँ तऽ वएह कहै लए चाहै छियै। हे हे, 2 मिनट के अलावा आधा घंटा के लिए तू जाना, हमे ओकर मालिक नहीं छियै। ठीके छै, जाइयो माँ जी, समय बहुत भए गेलै। ठीके छै। दोसरो जगह जाना छै। आए हे सामी। आ, कौन परब ले माता रबैया, कौन परब ले बही, कौन परब ले तिरिया रबैया, कौन पियबा बनल फकीर बोल भैया राम राम। राम राम। बाबा हो विराजे यही गाँव में। रामे राम सीताराम बाबा हो विराजे यह गाँव में। कौन परब ले बता रबैया, कौन परब ले बही। कौन परवला मतार मैया, कौन परवला बहे। कौन परब ले तेरी रबैया, कौन परब ले तेरी रबैया, पियबा बनल फकीर बोल भैया राम राम। राम राम। राम राम का बाबा हो विराजे यही गाँव में। रामे राम सीताराम बाबा हो विराजे यह गाँव में। जितिया परब ले माता रबैया भरभुतिया बही। जितिया परवला मतार बैठै, भगवतिया बहे। जितिया परब ले माता रबैया भरभुतिया बही। जितिया परवला मतार बैया, भगवतिया बहे। फगुआ परब ले प्रिया रबैया, फगुआ परब ले प्रिया रबैया, पियबा बनल फकीर बोल भैया राम राम राम। राम सीताराम, बाबा हो विराजे यही गाँव में। राम राम सीताराम बाबा हो विराजे यह गाँव में। राम राम सीताराम, बाबा हो विराजे यही गाँव में। राम राम सीताराम बाबा हो विराजे यह गाँव में। बेटा, सही में तू जोगी छो बाबू। हे हो बेटा, लेकिन बेटा तोहर जे सकल सूरत देखे छे बेटा, राजू बेटा तू लागे छो हमरे बेटा रहे। ए माँ, तोहर बेटा संसद दुनिया संसार में अनेक है है तो हमरे सब के बेटा है तो बेटा तोहर कतऽ गेलो ये? बेटा आ, हे हो बेटा हमारो के लैन जोगी जी, के नली हो बा जा हो हो, दुलारमा। बेटा के लई हो के दुली हो बाबा बनवास। बेटा तोहर कनली गेलो? हाँ बेटा। से की भेलो बेटा के कनली गेलो? हे हो बेटा, ओते बात की पूछो छो बाबू? अगर पूछो छो ने तो बेटा मन है छै धरती से विदा भए जेतै, वएह सही आ, रहै। कनी टा बता ने दही जे बेटा तोहर कोन कारण से तोहर कनली गेलो ये? हे हो बेटा हमारो पूजैरा है जोगिया बाबू काली दस के दुलारवा। बन गेलै हो धर्म के गाह कहबार। ए हो तनिएटा चुकना दुलारुआ, चुकिए जे गेलै महात्मा। जय हो, जय हो। बन गेलै हो कोढ़िया हो पाए। ए आ, जोगी जी, ए धर्मराज के सेवा करे रहे हमर बेटा। अच्छा। लेकिन पता नहीं धर्मराज बिगड़ गेले हमरा बेटा पे बाबू। बेटा कंचन कया तोड़ के कोढ़िया कया निर्माण कह देलकै। आहा। बेटा, आ, नवरात हमर पुतौ जे गौना करा के हमर बेटा घर कोहबर में देलकै, सरकार ठीक वही दिना कंचन काया के तोर कोढ़िया काया बना देलकै। बेटा हमर पता नहीं करनिया रात में उठ के बंद केने के चली गेले बेटा। ए माँ, हाँ। आ जल्दी से भिक्षा दियो, दोसर द्वार जेबै, एक द्वार से पेट भरे वाला छै जोगी बाबा के। हे हो बेटा हमारो रहती आई जोगिया, आ बेटा दोसर दी होला कई बे हो कारतो। दतिया बेटा हो दोसर दी होला लगाई। ए, बेटा रहती हो तब न दोस्ती लगैती। हाँ बेटा। बेटा तो 12 बरस टल्ली गेलो ये। ठीक छै बेटा, तू सवेरे से हमरा द्वार पर बैसल छहो। ठीक छै बेटा, भिक्षा ले ले तैयार भए आ जाओ। जल्दी दे न भिक्षा, दोसर द्वार जेबै ने, एक द्वार से छै हमर पेट भरे वाला। ठीक कहै छौ बेटा। भोर चलो से साँझ भए गेलै ये, अभी तक तू भिक्षा नहीं देले ये। चलो ले बेटा। जल्दी सुन ले। आहो लियो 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 महात्मा। आय लियो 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 महात्मा। आयो लियो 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 महात्मा। आय देयो देहो देहो न माता ओ राम। बलियो लियो लियो महात्मा माता भक्ति या दियो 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 हे माता जोगिया के भी चारे हो। लियो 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 न जोगी जी। आय जलदी से दियो न माता राम। हे लियो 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 बैरागी जी। आय देयो देहो देहो न मैया के। अब लियो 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 बैरागी माता हाथक भी या दियो दिया दिया के माता जोगिया के भी चाहे हो जी। या दियो दिया दिया के माता जोगिया के भी चाहे हो जी। जलदी से दिहन माता राम। जोगिया रगिया नदी है या जोगी जयते माता के दोसर